टंडोजाम मां इरफान अली खुश्क जी रिपोर्ट मुताबिक़ जीअं सिंध मुहाज़ जे तरफ़ां कूड़ी डिजिटल आदमशुमारी जे ख़िलाफ़ ऐलानियल शटरबंद हड़ताल जी हिमायत में टंडोजाम नौजवान सथ जे तरफ़ां नूर शाह डिग्री कॉलेज टंडोजाम खां पुरअमन एहतजाजी रैली जेका शहर मां गश्त कंदी प्रेस क्लब टंडोजाम ते पहुती। उन मौक़े ते अॻपाणनि जस्कम अॻपाण अतहर शेख एडवोकेट शिराज भट्टी शब्बीर सिंधी ॻाल्हाईंदे चयो त सिंध सां सरासर नाजाइज़ी थी रही आहे। सिंध में आदमशुमारी में सिंधी क़ौम खे घटि ॼाणायो वियो आहे जेका सिंध हुकूमत जी पिणु नाअहली आहे। असां उन कूड़ी आदमशुमारी खे रद्द कयूं था ऐं खेसि इहो टोपी ड्रामो बंदि कयो वञे। सिंधी क़ौम अञा ताईं बि बेघर आहे। सिंध में अञा बोड जो पाणी बीठल आहे जंहिंजी दाह आदमशुमारी कंदड़ उस्तादनि पिणु कई आहे, मगर सिंध मां बोड जो पाणी अञा बि नेकाल नथी कयो वियो आहे। हज़ारे ऐं सवे सिंधी वेचारा बेघर ऐं बुख बदहाली जो शिकार पिणु आहिनि। सिंध हुकूमत हथ वठी धारियनि खे सिंध अंदरि पनाह ॾियारी रही आहे जेका सरासर सिंधी क़ौम खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे। असां जीअं सिंध मुहाज़ टंडोल हयाच कारकुननि जे मथां थींदड़ ॾाढ ऐं ज़ोरी खंभण ते असां सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत करे खेसि आज़ादी जी घुर करियूं था।